पूरे 1 घंटा ते देखण लाग रही हूँ मैं, इसकी डेंटिंग पेंटिंग में लाग रहे हो, या इसी ए रहेगी, चेंज कोनी हो। मन्ने दुकान करा के डेंटिंग पेंटिंग की, सफाई तो करनी पड़ेगी। ठीक हूँ, कितनी बार कह दी मैंने आप ते, 3 दिन हो गए पीछे पड़े, रसोई का सारा सामान खत्म हो रहा है, मार्केट ले चालो, ले चालो, पर उसका तो टाइम कोनी। बोलती रह, बोलती रह, अच्छी लगे। सुन लो इब, चालो, और एटीएम भी ना पाया मन्ने, पीसे भी लिकड़वाने पड़ेंगे कुछ। अच्छा सुन, पैसा था मेरे वो याद आई यार, वो 10,000 रुपये दिए थे, एक बार लेकर आवे। हो गए वे 10,000 तो खर्च, बाकी और दो 10-15 हजार रुपये। इब रजनी आओगी राखियां पे तो सामान कोनी ल्याणा उस खातर, साड़ी सूट, अबे के के, इब तो उसकी लिस्ट बतानी बाकी है। अरे तो राखी में तो इब टाइम पड़ा है 2-3 दिन, और वे 10,000 रुपये दिए थे मैंने, उनकी जरूरत सै, वे दे दे एक बार। तो के राखी वाले दिन भाज के जाऊंगी सामान खरीदने, 2-3 दिन पड़े हैं तो। और उन 10,000 का भी सामान आ गया, वो दो तीन तो सूट ले आई, काकी ने दुकान करी है तो या बार बार कहने लग गई थी, "आज हमारी दुकान में तो ले जा, ले जा।" ले आई मैं, और थोड़ा बहुत अपना खुद का सामान ले आई, हो गए पूरे। अरे यार, वे रुपये बेरा क्यां खातर थे? क्यां खातर थे? भाई ते देने दवाई खातर। कौन से भाई थे? 70-80 भाई सै मेरे। तो के बात, या बात आज बताई थामने, जिस दिन रुपये दिए उस दिन तो ना बताई। और के जरूरत उन ते रुपये देण की? किसने कही थारे ते? मतलब मैं घर में सूं ए कोनी के? घर में के होण लाग रहा, के ना, मन्ने बताना जरूरी ना समझते। और जब इब 10,000 ल्याके धर दिए तो पहले कितने के दे दिए, सच्ची बताइयो। तन्ने बेरा वे किस सिचुएशन में है, और एक बार मदद कर दूंगा तो किम घट जाएगा अपना? उनकी सिचुएशन कद्दे ठीक ना हो, समझ गए? उनने दे दे के आप ही जरूर गरीब हो जावांगे, कोई जरूरत कोनी उन ते रुपये देण की। तो इतना हंगा क्यों लगाण लाग रही है यार? कोई जरूरत ना है। और जब उनने पीसे की जरूरत थी तो वे बोल भी पड़े, सारी चीज होगी, मन माना 10,000 दे आओगे तो घर तक भी आ लेंगे, ना तो आप मुंह फेर के चाले मेरे ती, समझ गए? कुत्ते कुत्ते भी। प्रिया, मेरी बात सुन, थारी आपस में के बात है के नहीं, मन्ने कोनी बेरा, ठीक है? लेकिन मेन बात या है कि ना तो भाई मेरे ते फालतू बात करता, ना मैं भाई ते करता, और इस टाइम अगर काम नहीं आया तो फिर फायदा क्या खून का रिश्ता का? एक बात बताओ, मतलब मेरे किसे ते लड़ाई झगड़े हैं, बोलचाल कोनी, अगला मन्ने दुश्मन समझे जमा ए, तो तुम उसके मैं बड़ोगे, प्यार प्रेम दिखाओगे अपना? कमाल के आदमी हो तुम तो। ठीक सै, कोनी देंदा बस। कोन्या देणे, देंदा कोनी, रागा हाँ भी ना भर लियो। हाँ, तो कोनी देऊं, ठीक सै। साफ सुथरी बात है, मत बुरे बणो, कह दो भी तनखा आंदी है, सारी तनखा घर ने धर दूं मैं, उसके हाथ में रहे हिसाब किताब। कह दीजिए, दोबारा कह दूंगा एक बार। हाँ, मेरे ते तो परेशान रहोगे। वो तो सोचे कोनी किस सिचुएशन में क्या हो रहा है, कौन आदमी बीमार है, कौन नहीं, पर ना, खुद खुद का मतलब है अगली ने। शीला, शीला, पानी लाइए। होया आराम? दवाई ले आऊं तो आराम हो जाए, और ना फिर हो जाए। अच्छा, एक बात कहनी थी आप ते। मैंने आड़े स्लेब पे 5,000 रुपये धरे थे, और सारे घर की सफाई कर ली, मिल नहीं रहे, देखे किते आपने? मैं कड़े देखे, मैं कड़े भीतर बड़्या हूँ। किराए आला आया था और वो न्यू कह के गया था, भाई, कद किराया दे दियो, ना तो सामान बाहर गेर देंगे सारा। देख ले शीला, एक बार कोशिश करके पा जा तो, हैं, ना दिक्कत हो जाएगी फिर। देख तो मैंने सारे कर लिए, पर किते मिले कोन्या, और चिंता इतनी हो रही है, जो ना मिले ना, बेरा नी के के कहेगा जाके, कितनी बेइज्जती करेगा। एक बार देख ले, कोशिश करके पा जा तो, ना कड़ी लत्ते चाले को काना में पड़े हो। देखो एक बार और टोह के, के बेरा पा ए जावां, आप आराम कर लो, ठीक है? हे राम, कांटा ए चाल गया। कांडे चालेंगे वे? क्यों? कांडे क्यां तै चालेंगे? लाकड़ी तोड़ू थी तो चाल गया, बता। या तो के मना बात होई। ये कर्मा के फल हों। आदमी ने जो कर्म करे सै ना, उसा फल भगवान दे है। आज तेरे पां तै कोई कीड़ी मरी होगी, तो उसका जिसा खून बह्या, उसा ए तेरा बह गया। ये तो लेने का देना स्याणी, किसे टाइम सोच के देख लिए, उसे टाइम वो ले है ना बदला, तो बता के ले है। फिर पर बेरा बंदा है ना पागल, सी समझ में कोनी आण दे। बेरा हमने, पर कांटा चुभण का कुण सा मतलब, के कहना चाह रहा है तू? और उस छोरा पवन का हाल तो देख, खाट के मैं पड़्या है, दवाइयां के पीसे कोनी। डॉक्टर तने बेरा कितने रुपये मांगे है? न्यू बोल्या रोज की दवाइयां है, कम से कम 3,500 रुपये खर्चा है। और बावली थी, तै सारा लोभ छोटला कानी करण लाग रही है। किमे तो शर्म कर ले। शर्म करण ना मन्ने क्या कर दिया? रही दूसरी बात, जिसे कर्म करे है, तू मन्ने कहता नहीं, जिसे करे है उसे भरण लाग रहा। तो उसने यो बुरा कर दिया के? उसने सारा परिवार के बारे में सोचा। कदे उसने न्यू कोनी सोची कि यो रुपया मेरी गोज में राख लूं, मेरी बहू ने दे दूं। ना, ले आया, वो रुपया माँ का हाथ में पकड़ाया और उस रुपये का तन्ने जाके उस छोरे आला का झंडा बांध दिया। फेर झंडा बांध दिया, घर तै बाहर तो नहीं गेर कै आई, सै तो वो भी घर का ए छोरा। अरे छोरा, छोरा यो कोनी, यो ऊपर तै पड़ेड़ा है, जाम तो तन्ने राख्या है। बड्डे की जिम्मेवारी होया करे जबे, ठीक सै। ओए होए, जिम्मेवारी निभांदा निभांदा वो खाट के मैं पड़ लिया। और छोरड़ा कदे अपनी जिम्मेवारी समझा तो बता दे, उसने कदे आके न्यू पूछी तो बाबू के कहण लाग रहा है, अक माँ के होया सै, कही सै उसने कदे? उसने किमे दे दो, वो लेके बैठ जाएगा। अरे टूम ठीकरी जो उसके छोरा का साव थी, वह भी तन्ने सारी उसका देह में मार दी। फिर के बात होगी जबे? बर्बाद कोना करता मेरा बेटा। देख कितने प्लाट आज मौज कर रखी सब क्याहें की। के फायदा उस धन का? अर वो सोना के करे जो कानां नै पाड़े। अरे जब माँ बाप नै सुख कोनी, बड्डा भाई खाट के हमें तड़फण लाग रहा, उसकी नहीं पूछ सकदा, के काम का वो धन है? उसे उसके काम आओगा। और बाकी एक चीज बता दूं तेरे ती, पर के कहूँ, नू कहा करें माँ बाप सै ना, हया कोन दे सकते अपना बालक ती, पर तेरे समझ में कोनी आवे। घणे भाषण दे दिए, और मेरे छोरे ने कोसण की जरूरत नहीं है, और यो जिसा है उसा भोग लेगा अपना, मेरे पाछे लागण की जरूरत सै कोन्या। डट जा। किसका बाज गया खोसड़ा भीतरा। बरात में भीख मांगे काम ना चाले, पूरा तसला लेके लिकड़ जा। के होया बेबे? के बात? सुनी कोनी? इंग्लिश उर्दू तो बोली कोन्या मैं। फिर किमे बात भी होगी, नू के छेड़े, मैंने कुछ कहा तेरे ते? तू क्यों कहेगी किमे? हैं? ए, तू पीछे तो घणे डंक मारे जा है। तू मेरे घर पे क्यों नजर गेर रही है, मन्ने या बता दे। हम सुथरी रोटी खावां, तो तेरे सुहाण कोन के? मन्ने तो सुहाण है बेबे। तो फिर? ना मैं थमने बिराणे मानती। बिराणे फिर तू तो बता दे, तू किस बात के ताने ओहो, ले, बिराणे क्यों मानेगी? जब तने टाइम टू टाइम जरूरत पड़ती रहे, डाके मारे जा तू, रुपये लुटे जा, तो बिराणे क्यों लागांगे तने? किस पे मांग लिए बेबे मैंने रुपये? अच्छा। मैंने तो मांगे नहीं। के बात? मेरे लोग पे 10,000 रुपये ना मांगे दवाइयां खातर? या आदत छोड़ दे मांगण खाण की, या आदत छोड़ोगे ना, जद देखे में ऊपर बढ़ोगे, भगवान सब देखा है। मन्ने तो ना मांगे बे रुपये, अर कुण से रुपये? मन्ने कोना मांगे, म्हारा दाल पाणी का ठीक काम चाल रहा है भगवान की दया तै। ये झूठे आरोप मन्ने लाओ, बहुत बार ला लिए तने प्रिया, अच्छी बात कोन्या। ओहो, इब तने झूठे आरोप लागे हैं। असल में तो बात या है, थम खुद झूठे हो, जब थमने मैं झूठी लागू हूँ। पर मैं एक बात कहूंगी, म्हारी कमाई पर मेरे लोग पै तै नजर हटा ले तू। अगर किमे और चक्कर है तेरा, तो वा बता दे फिर। बहुत घणी बार हो ली प्रिया, ठीक है ना? अच्छी बात कोन्या है। अरे रही बात विक्की की, बेटे बरगा मानू हूँ। अच्छा। मानो म्हारा गरीब ब्योंत है, ले है बार बार इज्जत के भी आरोप लगाओ, रुपया के भी। भगवान ने म्हारे ते इतना दे रख्या, ठीक है ना? तो फिर क्यों मांगो किसे पे? कद मांग लिए? अरे म्हारे घर में लेके टक्कर मारण थी। हमने कोना मारी। अच्छा। हाँ। और किसने टक्कर मारी है? मकाई फिर है तू? के बात? खाट में वो पड़ा होगा, तेरा लोग बीमार पड़ा होगा ना? अरे पड़ा है ना, और तो अपने मैं संगवा री हूँ, ठीक है ना? हाँ, संगवा री है तू। ना तेरा खसम आंदा। या झोली गाम आगे कर ले, जो कम से कम इज्जत के तो रुपये मिलेंगे। अक भाई ले मांग के ठीक करे लुगाई ने। चाहे हम किसे के भी करें। तू जा, आगे न हो ले। ठीक है, ले माथा ही मारना। दोबारा ना जुबान संभाल के बोलिए ना, ना ऐसा थोबड़े मारूंगी, याद रखेगी। ओहो, राबड़ी बी नू के मन्ने दांतां तै खा ले। तू तो एक मारेगी, मेरे दोनों चल लेंगे, बता दिया बात है। सोच समझ के करिए। कोई बात ना बेटे, हम बताया, हमारा माड़ा टाइम है। चल। अरे दो पीसे हो रहे हैं, ज्यादा बोल रहे हैं। लिखवा के ले रही हूँ दो पीसे। लिखवा रखी है तो हम भी ना मांगते, करा दिया को ना खाते। आगे बोलना ना, जुबान संभाल के बोलिए। ए, रजनी। राम राम माँ। राम राम बेटी, आ गई? हाँ। ठीक ठाक? हाँ, मैं तो ठीक हूँ। फोन क्यां तै नी ठांते तम? मन्ने अड्डे पर फोन करा था, मैं कहा लेण आ जाएगा भाई। ए बेटी, ना देख्या होगा, वो चार्जिंग पर ला रखे। आए, तू तो बहुत माड़ी होगी है, के बात, खामती कोन्या? ए माँ, बीमार चल रही मैं, एक हफ्ता सारा हो गया, ठीक होने का नाम ए कोनी हो रहा। अच्छा है, ओ पवन भी बीमार हो रहा है, उड़ै जा आई के तू? माँ, क्यां तै मेरा दिमाग खराब करे है, घर में पाणी रख्या, तू उन मनहूसां का नाम ले है मेरे आगे। ए बेटी, कोई बात ना, देख तू त्योहार पै आई है, पोंची बांधण भी तो जावेगी। मेरे बस की बात कोनी, तने बेरा है घर में कितना गंद ठा के राखा है वा। अर पिछली बार आई थी, कौन सी पूर पाड़ दी थी उन्ने, एक सूट दिया था, वो भी मांगण वाली तै दिया मन्ने जाके। वा बात तेरी ठीक सै बेटी, मैं कुण सा राजी हूँ, मन्ने भी दिखे है, सड़ांध उठी रहे, पर बांधण तो दोनों भाई बराबर हों बेटी, ज्यां तै कहूँ सूं। भाई ने राखी बंधवाणी होगी ना, आ जागा उरे ही, और राखी बंधवा जागा मेरे पै तै, पर उस घर में मैं पैर कोन रखूं। बेटी, न्यू ना कहा कर, तू बेटी समझदार सै मेरी। के चाहवे है तू, मैं उल्टी चली जाऊं? जद मेरा मन नहीं है उड़ै जाण का, धक्के तै क्यां तै खिंदाण लाग रही है। ठीक सै, नाराज मत ना हो, चल भीतर ने और चा पाणी पी ले तै। कोन्या भेजती तन्ने उनके, चल आ जा। मेरी गेला बात ना करया कर उनके बारे में माँ, मूड पहले ही खराब हो जाए है। विक्की कड़े है? विक्की सोवा था बेटी। हाँ, इब तो सोवागा ही वो, उसने बेरा लग रहा है नी बेबे आ रही है। फिर वो के नाटे है तन्ने आण ने? नाटते तो कोई सा भी कोनी। सैं तो घाल लिए, फिर सुखा ल्यूँगी। भगवान, रोटी बना ले, कती कालजा लिकड़ गया कती। बनाऊँ, चल आड़े आ गया। और के करूँ, कती भूख लग रही थी। एक तो सिलेंडर खत्म हो गया, फिर वा रामफल की बहू मिलगी। जांदी जांदी वा न्यू बोली, बोल्या वे शीला घेर में लाकड़ी पड़ी है अर तोड़ ल्याइयो, हमने तो उनकी जरूरत ना। ठीक है। व्यवहार की बहुत बढ़िया लुगाई बेचारी। ठीक है स्याणे, जो भी करना, तौली करके आ जा, हैं? चलो आऊँ हूँ। मन्ने वो न्यू कहूँ थी स्याणे, वा रजनी आई थी अर रक्षाबंधन आ रहा, राखी बांधण आई होगी। वा कित कै गई है। मैं भी बारणे में खड़ी थी अर इसी तरियां चली गई, ना बोली, ना घर आई। अच्छी बात तो कोना लागी। के कह सकै स्याणी, आ जाएगी। आ तो जाओगी जी, सही कहो आप। फिर पहला उसने आड़ै आणा चाहिए था। बड़े भाई भी आप हो पहला, अर हक भी योए बणै, पहला बड़े भाई कै चाल्लै। अर उसने सारी बातां का बेरा अक बड़ा भाई कितना बीमार है। ठीक है स्याणी, चल, ज्यादा नहीं, छोटी मोटी बातां पै टेंशन लिया करदे, ना चिंता करया करदे, हैं? चल। और बाकी जो उसका सूट साट, वो बेबे आओगी, सूट साट बांध दिए उसका। सूट तो बांध दूंगी स्याणे, सूट रह तो ना रहे। ठीक है। ना फिर मेरे धोरै पीसे रह रे अक भाई मोल ले खरीद के ले आऊं। चल, पीसे भी ले के देंगे उधारे किसे पे, हैं? आजा, चल। ठीक है, चलो आप, मैं आऊं। ठीक। तन्ने बेरा है, यो सूट कितने का पड़ा है? दुकान आला तो न्यू कह था, पाछे ले लियो, पाछे सस्ता हो जाएगा। 6000 रुपया का आया है सूट एक। गाड़ी तै तो सस्ता ही पड़ा होगा भाभी। हे भगवान, ए रजनी, एक बार फेर मंदिर में ले चालांगे, फेर कर दिए तू इसका टिक्के, ठीक सै? रहण दे भाभी, जो पहले दिन की होया करे ना खुशी, वा पहले दिन की होया करे। पाछे तो चाहे कितने ही टिक्के सगुन करवांदे रहो। ए तो एक बात बता वे, के थे भाजवे भूजवे लागे थे, जा तो इमरजेंसी में फेर के करते, नू बता, तन्ने आण में लागे 2 घंटे, टेम ना था इतना। और फिर एक बात बता, ये मैं डबल ले आई हूँ सारी चीज, भाई एक गाड़ी के नाम की, एक राखियां के नाम की। नू तो मन्ने बेरा है भाभी, एडवांस तो है तू, और सूट भी अच्छे ला रखे हैं तन्ने, मन्ने तो कढ़ाई पसंद आई है इनकी। एक बात है, तेरी पसंद ना मेरे देखते ही पसंद आ जा है। जब बे तो मैं तेरे आण की बाट कोन देखूं, तेरे आण ते पहले शॉपिंग कर ल्याऊं। क्यों मन्ने बेरा है, अगर मेरी पसंद तन्ने पसंद आ जा है, राजी होके ले ले तू। और मेरी बात सुन, मैं तो या कहूंगी, उड़ै ये सूट लेके जाइए, कम ते कम इन सूटां ने देख के दो बढ़िया तिगड़ी काढ ल्याओगी संदूक में ते। कड़े जाऊं? मैं कोन जाऊं, मैं तो माँ ते भी नाटगी थी कि मैं कोनी पैर धरूं उसकी देहली पे। ए भगवान, कम से कम इसे सूट तो देगी भाई, मांगण खाण आली ने दे दे, लिया जाके। तो भाभी मैं जांदी ही कोनी जद। क्यां तै, के ना? मेरा कोनी मन मिलदा उसकी गेले। मेरा तो एक ए भाई सै, मैं इसे धोरै आ जाऊं हूँ। बस है सूझे मुँह की। अच्छा नू बता, किसी क लागी तन्ने चुन्नी, देख। कह तो रही हूँ, ठीक लगे मन्ने तो। घर ने ना पहरिए यो, किते ब्याह शादी में पहरिए, रात ने पहरण का है। देख किसे पलके मारे। बेरा है भाभी मन्ने, इतना ज्ञान है मन्ने। देख। कलर जम्या तो कोनी हो तेरे पे। हाँ, तन्ने कड़े जमेगा, मन्ने बेरा है। ये मजाक करूँ। अच्छा सुन, नू और बता दे, सूटां में इनमें पूर्ति होगी कि ना? और तेरे सासू के, इब दो करूँ के एक करूँ? दो तो करने पड़ेंगे उसके भी, एक गाड़ी के नाम का भी। जब बे तो इब तू जाके नू बताओगी, अब भाई एक तो है गाड़ी के नाम का और एक दायजा है रक्षाबंधन का, तो भाभी नू कह देगी दो सूट मेरे क्यों ना ल्याई? तो फिर वो तो करने पड़ेंगे थमने। और एक उसका भी कर दिए, मेरे देवर का भी। ब्याह तो हो नहीं रहा, ले जाने तो पड़े ही है। तो उसका तो कुर्ता टॉप ही कर दूँ हूँ। देख ले जिस तरह तन्ने ठीक लगे। तो ये बनी बनाई ड्रेस कड़े ते ल्याऊं, फिर बाजार जाना पड़ेगा उस खातर तो। तो चली जाइए भाभी, बाजार में जाण में घणे देर लागे, तो गाड़ी खड़ी है बाहर में, मार स्लीपर अर जा। बस या गाड़ी खड़ी है, या मेरे काम की कोन्या। मैं तो उस दिन मुहूर्त था ना, उसे दिन बैठ के मंदिर में गई थी, जब पाछे बैठी भी ना हूँ। भाई कित जा रहा है? तेरा भाई इसका माटी का कण भी ना लागण दे। फिर ठीक सै, 1-2 रुपए की आवे है। ये तो फिर भी गाड़ी घोड़ा ल्यावे माणस, अपनी सुख सुविधा खातर तो ल्यावे है। और जा कड़े रहा वो? के बेरा, बाहर जा रहे होंगे। के बेरा, मन्ने तो आए हुए 3-4 घंटे हो गए, मन्ने नहीं उसके दर्शन होए। या बात तो बतानी भूल गई थी, तन्ने बेरा, 10,000 रुपया की आ भर के आ रहा था। मेरा भाई बीमार है, दवाई पानी ल्याओगा, हैं? क्यों? तो गाल में मिलगी, तो चढ़ गई सिर पे, साफ नाट गई। नू बोली, मैं तो जानती ही कोनी किसे रुपये किसे ना, म्हारा दाल रोटी का काम बढ़िया चल रहा, हमने किससे तो मतलब कोनी। दे उसकी बात। वो तो दिखा नू को थारे लेण देण की तम हो नहीं किसे के, थारी दाल रोटी का खर्चा चल रहा है, आप अपने जोगी हो रही है बस। मतलब के आप इन छोड़ ले, इसमें धर दे। इनकी पैकिंग एक बार फिर करवा के ल्याणी पड़ेगी सुथरी। हाँ, और बिंदी वांदी इस पर किमे भी कोनी ला रखी तने। ये तो कई तेरे तो देने हैं, एक बार फिर पैकिंग होगी जब लगा देगा। मैं नू सोची, मखा तन्ने कोई सा पसंद आ जाएगा तो तू सिलवा भी लेगी आड़े। ना, सिलवांदी तो कोनी, सिलवाऊंगी तो घर नै जाके। परसों की तो राखी है, राखी बांध के मैं उल्टी चली जाऊंगी। 2 दिन में कौन दे देगा सूट सिल के? डटा कोनी और एक दो दिन? ना ना भाभी, घर ना काम रह है, तन्ने बेरा डंगर बंध रहे, मेरे भरोसे बांध रखे हैं वे। ठीक सै बेबे, चली जिए, कोई ना। इन्हें शर्म नहीं आंदी थोड़ी सी भी? मकान का चेजा उठै चाल रहा है और उरै सरिये गेर राखे हैं। बेरा पड़ोसियां का उठा के ले गया तो 2-4 रुपया थोड़ी आवैं हैं। भर भर के, भर भर के देखिए, बना बना के इन्हें नहीं, क्लास लेणी पड़ेगी, नू काम कोनी चालै, रुको। उरै बुला। अरे विक्की। बाबू। हाँ। के बानू बनियान बनियान में किस तरह हांडो हो? अरे गर्मी हो रही है घणी। गर्मी हो रही है तो भीतर चला के बैठ जाते, कूलर है। कूलर खराब हो रहा है। कितने दिन हो गए बाबू कूलर खराब होए? 5-6 दिन हो गए। हाँ, मेरे तै बताई या बात तमने? मखा तू सारा दिन बिजी रह काम पे। बस ठीक सै, रहने दो। उसमें नहीं, एसी धरवाऊंगा कमरा में, किम्मे खराब कोनी होगा फिर। अरे हम खराब हो जाएं, वो तो खराब कोनी हुआ। किम्मे सांस आवै थोड़ी बहुत ले दे के, या अटक जाएगी, वो ठंड कम है। तन्ने बेरा हम जमींदार आदमी, खेती बाड़ी करनी है, हाँ, कड़े एसी सुहावैं थे, तन्ने तो बेटा बाण पड़ रही है इनकी। आदत गेरनी तो अपणे हाथ में बाबू, तम रहन लाग जाओगे, 2-3 महीने तमने आदत पड़ जाएगी। अरे तू इन चीज़ां का मार गोली, मन्ने तेरे तै वो 10,000 रुपये कही थी, वो दे ना बेटा। बाबू, इब कित रुपये, तमने बेरा इब कितना खर्चा हो रहा है, ऊपर तै इब रजनी आ रही है, कल वो आ गई, बताओ। रजनी आ रही है? और त्योहार कोनी के, रक्षाबंधन भी सै, सारा सोचना पड़ेगा। इब कम से कम 20-25 हजार रुपये तो उसका खातर चाहिएंगे। अच्छा बेटा, एसी कै रुपया लाग जाए? एसी तो के बाबू, 50,000 रुपया लाग जाए और के। वाह बेटा, 20-25 हजार छोरी के ऊपर खर्च देगा, 50,000 का एसी लगवा देगा, और तेरा बाप नै मांगे 10,000 रुपये। बस है कोनी। बाबू, एसी लेणा खातर रुपये कोनी चाहिए, मेरा आधार कार्ड पैन कार्ड चाहिए, उस तै आ जाएगा एसी। तो 10,000 रुपये भी कढवा दे आधार कार्ड पैन कार्ड तै। बाबू, लोन हो, एसी पे लोन हो जाएगा, उस तै कढवा दे। अच्छा। तम भी ना उल्टी लेके बैठ जाओ बातां नै। उल्टी तो के लेके बैठूं था बेटा, नू कहा करै, जब जरूरत पर कोई चीज मिल जाए ना तो अच्छा हो। चल, मैं और किसी का बारना देखूंगा। बारना देखण की बात कोनी, तमने इस बात का बेरा है, सैलरी इब आओगी अगला महीना में, इब का सैलरी आई थी, वा खर्च हो ली, तो कोई बात कोनी, जो काम सै वो बाद में कर लियो, के बैठ रही, आज करना जरूरी सै। तेरी तनख्वाह तो अगला महीना में आ जाएगी बेटा, पर डॉक्टर बाट कोनी देखे। डॉक्टर ने 10,000 रुपये मांग रखे तेरे भाई के इलाज खातर, जै तो मांगू मैं तेरे कन। तो बाबू फिर पहले बताते या बात, पर मेरे एक बात कोनी समझ में आ री कि उनके जम्मा ए गोड्डे टिक रहे हैं कि उन पर 10,000 रुपये कोनी। बेटा तन्ने बेरा है, अरे जो कमानिया है वो तो खाटकां में पड़्या है, अर किराए के मकान में रहण लाग रहे हैं। उसका नहीं देख के कहूँ बेटा, छोटा भाई सै ना, कदे बड़े भाई का काम आ जा और कदे बड़ा भाई छोटे भाई का काम आ जा। देख जब ठीक था ना वो सारा घर संभाल्या करता, क्या की टेंशन कोनी थी। बाबू, भाई की जो भी हालत हो रही है ना, वा सारी भाभी कारण हो रही है। वो कह्या करै, बोले जिसा करेंगे उसा भरेंगे, नहीं तो आदमी चाहो ना 2 मिनट में सब किमे ठीक कर सके है, पर वा उसका हाथ नीचे तो कोनी। भाई, अरे मैं तो बहू के बारे में कोनी कहंदा, तेरे भाई के बारे में कहूँ। बाबू। आपां नै बहू की जरूरत कोनी बेटा, बहू उसके गेल है, आपां नै तो देख। बहू उसके गेल, उस बात नै छोड़ बाबू, वो भी तो भाभी गेल है। रोला तो इस बात का है, वो ढूंढ बिक्या है ना, वो नुए कोनी बिक्या। जै यो उसकी बात नहीं मानदा ना, तो किम्मे कोनी होणा जाणा था। और वा बात सै ना, समझ में तो कोनी आवा अगला के। बेटा, समझ में तो आ रही है, पर तेरे समझ में कोनी आ रही। ये भी न्यू बता, मैं हाँ समझूं या ना समझूं? ठीक सै बाबू, इब का तो सारा लगा दूं मैं, आगे मेरे ऊपर दाब ना दियो। कदे न्यू सोचते हो तम मेरे धोरै रहो हो, तो मन करेगा वो ही करवाओगे। ठीक है बेटा, दो पीसे आदमी के धोरै हो जाए ना, वो आदमी आदमी नै कोनी समझे। पर न्यू कहा करै, मैं बाप हूँ, तेरी माँ नै थम दोनों अलग समझे होगे, पर मन्नै तो दोनों एक सो। पर बेटा, पीसा कदे किसे के साथ कोनी चाल्या करै। आदमी कमावै सारी उम्र अपणे परिवार खातर, और उस परिवार में तो तेरा भाई है, कम से कम तेरे भाई कानी तो देख कर। चलो भाई, जैसी तेरी सोच, उसे करेगा। ले सरिये गेर दूं उठा के, अड़ै तै उठा ले जाएगा नहीं। चौमासे में निरा अड़ंगा जाम्या, अर ये ईंट भी देख ले, कई दिन की आड़ै पड़ी है। न्यू नहीं, बात लावैगा देश तै न्यारी। माए, ठीक है तू? क्यों, मेरे ठीक नै के चिचड़ लाग रहे हैं? के गलत कर दिया वहाँ, पूछ लिया तो। आज न्यू तो बता दे, यू सूरज न्यून तै लिकड़न की बजाय न्यून तै क्यूकर लिकड़ रहा है? क्यां तै माँ इसे भी टोटक्यां तै मारे है। हैं, तेरे धोरे नहीं आऊंगी तो बता कित जाऊंगी? कुएं में पड़ जा। आई है, कित जाएंगी? आज क्यूकर राह भूल गई तू, मैं या बात बूझना चाहूँ थी, ज्यां तै कहूँ ये बात है। क्यां तै माँ, थाम ए भूल रहे हो, हम तो कोना भूल रहे। म्हारे में गरीबी के आई, थाम तो हमने कती ए भूल गए। आहा, बात या आई, गरीबी में याद करी, कित जा रहे थे उस दिन? बड़ी ऊपर नै मुंह कर करके बोल्या करती, बुढ़ड़ी नाश तेरा करया होया है, मेरा करया होया था नाश, आज किसने कर दिया इब? आए माँ, न्यू बोल रही, माड़ा टाइम तो बेरा नी किस में आ जा, अर थारे धोरे नहीं जावांगे तो कित जावांगे बता? माड़ा टेम आपणा आ रहा, ल्याया उड़ा रहा है। जब तो ऊपर नै मुंह कर करके थूक्या करती, आगी नानी याद? कोई बात ना माँ, सुना ले तू भी, सुनने का टेम आ रहा म्हारा। फिर भी मैं अपनी माँ समझ के तेरे धोरे एक काम आई थी। हाँ, काम आ सके है। हूँ, राजी खुशी थोड़ी आओगी, इतना तो मन्ने भी बेरा लाग लिया तेरा। के काम आई थी, बता दे या बात भी, खोल दे थोबड़े ने। माड़ा ढंग तै तो बोल ले माँ, त्योहार है, नू भी क्यां तै बोल रहा है? तू सिखाओगी मन्ने क्यूकर बोलना है? बता के कहे। ठीक है माँ, मैं कुछ नहीं कहंदी, बस एक नू एक आई थी, एक तो वा बेबे रजनी आ रही है, 2000 रुपया की जरूरत है मन्ने। अर एक वो तेरा बेटा घणा बीमार हो रहा है, उसकी दवाई खत्म हो रही है। क्यां तै, आराम ना होया उसके? कड़े होया, थाम बेरा तो लेंदे नहीं, मरे के जीवे हम। अब नू कहा करें, माँ ने तो ना पेट तै जाम रखे, दोनों बालक बराबर होने चाहिए। भाषण तो देवे मत ना। गई थी मैं, तू डक डक जा रही होगी कित तै लिकड़ के, बेरा ले आई थी और पेंशन मिल ली जब देख आई थी पीसे मैं। ठीक सै, और रजनी आ रही है, इब ये भी पीसे जब मन्ने ही देने हैं तो मैं आपे दे दूंगी। फिर के करूँ माँ, इब तेरा बेटा बीमार, कोई उन्हें संभालने वाला नहीं। घरां में जांदी ना भाई, कोई एक आधा सूट किमे ले आऊँ अपने घर क्यां पे, हैं। और रही डक डक हांडण की, नू तो माँ फ्री में मैं भी ना हांडूं, कुछ काम में जा रही होंगी। अच्छा, घणी चबर चबर तै बोलै मत ना। इब फिलहाल तो मेरे धोरे सैं कोन्या, पर बाकी दे दूंगी, बतवा डटेगी छोरी एक दो दिन। तेरे बाबू तै बात करूंगी, पेंशन आओगी जब दे दूंगी। ठीक सै? माँ, भला होगा तेरा, बस मैं तो एक ए रिक्वेस्ट करूँ थी आप तै, वो प्रिया तै ना बताइए माँ, वा फिर ताने मारै घणे लिकड़ते बड़ते। ताने तो मारण के तुम काम करो सो, ठीक सै, गलत ना मारती वा। ठीक है माँ, कोई बात नहीं, देख गलती तो है नहीं, फिर भी मैं गलती मानूँ अपनी, माफ कर दे मेरे तै। कोई बात ना, घणा मुंह मत चकड़ावे, थोथा मुंह करके लाग जा बोलण। जा, करूंगी बात, तेरे बाबू ना दिए तो किसे पे लेके दूंगी, उसने पेंशन पे दे दूंगी। ठीक है माँ। ठीक सै। आगी मुंह नै ठा कै नै, दे दे पीसे, दे दे पीसे, जण पेड़ां के लागे। जब थे, जब तो उनकी कदर करी ना, आज ना है, तो आज हांडै है मांगती। मांग ले, आजा, दूंगी तन्ने नकदी। दिमाग खराब कर दिया, घर तै बाहर के निकलो, खामखा माथे में। के हो गया बेटा? के हो था, तमने कोनी बेरा? थारी बहू के किसे लक्षण है? के लक्षण है? ठीक तो सै प्रिया। प्रिया तो ठीक सै, वा जो थमने दूसरी ला रखी है, धरती पर बोझ है और किमे कोनी। किमे बात भी हुई होगी, न्यू तो मन्ने भी बेरा है, बोझ बोझ नहीं, घणा भारा बोझ सै। बाला ताई कै गई थी मैं। हाँ। मैं कहा, चल घर में बैठी बैठी बोर होने लाग रही हूँ, थोड़ी देर हांड आऊंगी तो मन और सा हो जाएगा। ए, मैं भी न्यू कहूँ बेरा ना छोरी कित गई, बता के तो चली जाए। के बता के जाऊं, ओड़ै जाते ही दिमाग खराब हो गया। बाला ताई आगे मेरी इसी बुराई कर रखी है उसने, न्यू कह 3 दिन हो गया आई बैठी है, इसके घर में कोई आण जाणिया कोनी के, पूछणिया कोनी के इसने। या खप्पर भरणी कह कै आई है? हाँ। ये मेरी भाभी और के। कोनी आंदा त्योहार पे अपने घर ने। यार, मैं तो 3 दिन खातर आई हूँ ना, तो छोरियां एक एक महीने खातर रहण वास्ते आवे है। फिर उसका क्या जोर पड़ गया? आ रही है, उसके माँ बाबू बैठे, उसका भाई बैठा है, उसके बस का ना है, देणा बस का ना है, तो कम से कम रोवै भी क्यों है वा अपने अगले पछले ने? मन्ने के बेरा, तू ही कहती बड़ी, चली जाइए, त्योहार है, कोई बात नहीं, देहली पर चढ़ जाइए जाके। वे कोनी देहली पर चढ़ाण जोगे, मन्ने बेरा है उनकी किसी गंदी आदत सै। ठीक, लेण देण नै तो किमे सै कोनी उन धोरै, ऊपर तै बुराई करती हांडै वा अलग। इसने तो नाक कटा के धर दी। अरे बेटी, तू के कहे, कुड़ै जाण की कहूँ थी? मैं तो छोरे की मारी कहूँ थी। मैं कहा, कोई बात ना सै तो म्हारा ही। जे वो छोरा चज का होंदा ना माँ, तो उसके हाडां नै पाणी उसे टाइम दे देता, जिस टाइम उसने मेरी बुराई करी है। लेकिन ना, उसका गुलाम बणा हांडै है। बात तो तू सही कहे बेटी, सै तो कती जमा रांडिया। जिस दिन तै ये ब्याही आई है, इके खरड़े नै देख देख जीवे है, ना तो यू माँ, माँ, बेबे, इसने दूसरी चीज नहीं दिख्या करती। मेरी बात सुनो, मन्ने थारे घर तै कोई लेणा देणा कोनी, अर जे मेरी न्यूए बेइज्जती होवेगी ना, तो मैं चली जाऊंगी अपने घर ने, मन्ने बता दो, ठीक है? या तो फिर तू जाके कह आ, न्यू कह अच्छी बात कोनी ये जो करण लाग रही है। कह कह के नी, उसकी चोटी ने पाड़ के हाथ में दे के आऊंगी, मेरी भाभी आली ने, लाग रही बेहूदी, बेरा ना उसकी माँ ने किमे लखण दिया अक ना दिया। के बेरा, थम ही भुगतण लाग रहे हो ना, म्हारे तो कद के घर तै बाहर काढ दे। बेटी, घर तै बाहर काढे भी काम ना चलता, घर तो बसाणा है। न्यारी पड़ी रहेगी, मेरे के डेली पाण के खड़ी होवे है। जा हूँ अर कह के आऊँ हूँ बे, चिंता ना करे। क्या है इसमें? हाँ, ये करिए, रुपये काढ जा, सही है। वो थे इसमें, समझ गए? और जब ये मैं दूंगी तो इसका मतलब इन पे भी मेरा ही हक है। ये। कोनी है 5-10 करोड़ रुपये, क्यों पागल हो रही है? 1040। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, अंगूठी बनवा दी है, चैन बनवा दी है, ठीक है। और वो भी इतना सामान देखे पाछे भी उसकी नाराजगी तो दूर होए ना रही। उसका तो वो गाड़ी आला बहम हो रहा है बस, गाड़ी ल्याए जब ना बुलाई, गाड़ी ल्याए जब ना बुलाई। और हाँ, बाकी थोड़े बहुत और दे दो पीसे, मन्ने भी गाम जाणा है, तो कपड़े लत्ते लेके जाऊंगी, भतीजी हो के भी कपड़े लेके जाऊंगी। अब बाट देखे जा, बुआ आओगी, बुआ आओगी। ज्यादा बोल गई? ज्यादा कोनी बोली। तो? कद जाणा है रे? मैं जाऊंगी, रजनी चली जाएगी काल परसों में, फिर बस उसके जाते ही निकल जाऊंगी। रक्षाबंधन में तेरा भाई आओगा उरे? छोड़ आओ तुम, भाई उल्टा छोड़ जाएगा। अच्छा। कोई बात ना, तो उन्हें बुला लूंगी। हाँ, ये चीज अच्छी है। उसने बुला लिए, और जो तेरी भाभी आओ तो उसने बुला लिए, दोनों में पोंची बांध दिए और उल्टे चले जाएंगे फिर। ओहो, अवार्ड देना चाहिए इस बात का तो आपने। बताओ, गोल्ड मेडल लोगे, सिल्वर मेडल, कौन सा? जल्दी बताओ। ब्रॉन्ज दे दिए। ब्रॉन्ज मेडल दे दिए। ठीक है, शान पत्त तो कर दो बंद, 5-7 दिन आराम तै रुक के आऊंगी। यार, किसी बात करे है फिर यार? हाँ। 5-7 दिन, तेरे खातर 5-7 दिन है, मेरे खातर 5-7 हजार दिन हो जाएंगे। थारे खातर तो 5-7 जन्म होंगे, पर मैं के करूँ अब तो, मन्ने भी तो माँ बाप चाहिए। अरे। थामने किमे प्यार प्रेम कोनी, थामने चाहिए एक नौकर जो आगे पीछे बाथरूम में कदे थारे कच्छे पकड़ावे, कदे थारे तौलिए पकड़ावे, कदे मेरी जुराब कड़ै है, कदे मेरी रुमाल कड़ै है। बस वो नौकरपणे वाला काम थोड़े दिन थम खुद कर लियो। बस, बाकी एक चीज बताऊं, तेरी ये अदा है जिसपे मैं फिदा हूँ। ओ मजनू, इन फिल्मी बातां तै बाहर आ जाओ। लोग लुगाई हैं आपां, इब्बे तो कट्ठी बेरा ना कै साल काढणी है। धाप जाओगे, रहण दो बस। फिर थारी ये बात कित्ते पाऊंगी, फिर थमने ये फोनां में अच्छी लागेंगी और कुछ नहीं। और सुनो, अच्छा चलो, एक हफ्ता नहीं, 5 दिन तो रुकण दो। मेरा भी माँ बापू धोरै रुकण का जी करे। थारे 5 दिन के तौलिए, 5 दिन के कच्छे, 5 दिन की जुराब, सारी चीजें 5 दिन की मैं कट्ठी करके धर जाऊंगी। थमने कितना ढूंढने की जरूरत ना पड़े। बात खत्म। ना, 2 दिन समझा कर यार। जावां वो दिन तो वेस्ट हो जा, आवां वो दिन भी वेस्ट है, बीच के 3 दिन तो रुक के आऊंगी। या बताओ। ठीक है भाई, तेरा जी करे उस तरह कर ले। हाँ, हाँ, मेरा जी तो बेरा ना के के करे है, पर भाई बात है, परमिशन तो थारी लेणी पड़े, हाजिरी तो उरे लगाणी पड़े। पर कोई बात ना, 5 दिन में छठा दिन उल्टी आ लूंगी मैं बस। ठीक है जी, जाइयो और आपका भी सामान ले आइयो जो बाजार में लेना है। मन्ने बेरा पैसा की जरूरत होगी, मैं दे आया करूँ जो पैसा की जरूरत हो। कोई बात कोनी, एटीएम तो ले लिए। या के बात कही थमने? और के? कोई बात ना, तो फिर मैं भी जब याद आया करूँ, जब घर के काम की जरूरत हो, बात खत्म। रजनी, ठीक है? ठीक रहण दो हो के तम। अर उरे के लेण आई है तू? मैं तो नू आई हूँ बे, मखा काल राखी का दिन है, अर तन्ने 3 दिन हो गया आई ने। मखा पोंची बांधण आ जागी अपने बड़े भाई कै, अर तन्ने बेरा रह है, और रजनी इतना बीमार है, बेरा लेण का हक तो तेरा भी है। अच्छा, छोड़ राखी है तमने इस जोगी। के कहती हांडै है तू गाम में? अक मन्ने 3 दिन हो गया आए वे, अपने घर ने छोड़े पड़ी हूँ मैं, पागल सूं मैं। मन्ने किसे तै कोई तेरी चुगली नहीं करी बे। हाँ, मन्ने इतनी जरूर कही थी, अक बीमार हो रहा है उसका भाई, अर 3 दिन हो गए रजनी ने आई ने, घरां नहीं आई। के लेण आऊं? बेइज्जती करवाण आ जाऊं थारे धोरै? क्यां तै बे, हमने के बेइज्जती कर दी तेरी? के बेइज्जती नहीं करी? पिछली बार आई थी, कौन सी पूर पाड़ दी थी तन्ने? 10 रुपए हाथ पर धरे मेरे विदाईगी के, आगे जाके मन्ने बेरा कितनी सुणनी पड़ी है। एक आधी बे हालात भी इसे हो ज्या हैं बे, दिए लिए तो किसी का पूरा नहीं पाटा करता रजनी। अच्छा, अपने आप तो अच्छा तू सिंगर के खड़ी हो जा है, जद कित आवे है। कित तै सिंगर रही हूँ मैं? अरे खया यो घरां गई थी, घरां कद मिल्या था, अर त्योहार लोवै आ रह्या। जो बात करनी है वा कर ले, खामखा मेरा दिमाग तो खराब करे ना। बात तो बे रजनी या ए थी, अक बरस दिन का त्योहार है, अर न्यू कह रे किसे भाई की कलाई सूनी नहीं रहनी चाहिए, अर उसकी तो बाहण रही जिसमें। और वो तेरा भाई भी कह रहा था, रजनी तो आई नी, मेरे पै चाल्या जांदा नी, इतनी हिम्मत नी है मेरे में, और तू उसने बुला ल्याइए। बे देख, जिसा ब्योंत है, उसा तेरा अपने देहली पै आई का आदर मान भी करेंगे। ठीक सै, आ जाऊंगी मैं, मेरे मन के ऊपर बात है, जब मन्ने टाइम लगा तो आ जाऊंगी, ना तो मन्ने कल उल्टी जाणा है घर ने। कोई बात ना बे, वा तेरी मर्जी है। देख, मन्ने कहना था, कह दिया। मन्ने बता दिया, आ जाऊंगी मैं। धुगे के हाथ तेरे? हाँ, धो लिए। अच्छा, एक बात बता मन्ने तू। सुणा, दो बूझ तू मेरे पै। ना, एक एक बता दे भाई, बहुत सै। ये रजनी उड़ै कोन चली जाके, पवन के जाके पूछ उसका, ये बांधे बहुत भाई जिसका। देखे, तू कहेगा, हम ते कही थी मन्ने, पर इस छोरी का मन भर रहा है, धिंगताणा क्यूकर करूं मैं? मन भर रहा है? हाँ, अर भर भी गलत कोन्या रहा। काले की बात सै, बाला धोरै बैठ के नै पवन आली बहू छोरी की इतनी बुराई करके आई है, बर्दाश्त मेरे ते भी ना हुई या बात। एक बात बताऊं, हमेशा लुगाई सै ना, लुगाई की दुश्मन रही सै। अर वा भी तेरे बेटे की बहू सै, क्या ना बुराई करेगी? इसा कोई आदमी सै के अपना घर की उड़ावेगा बाहर जाके? न्यू बता, फिर वा बाला झूठ बोल रही थी? छोरी गई थी उस धोरै, जब बताई थी उसने। अरे बाला का कोई नहीं बेरा के सऊतां की ऊत सै, बसे बसाए ढूंढ ना उजाड़ सके तो सिर्फ बाला उजाड़ सके। बड़ी बात करण लाग रही थी। बेरा ना। आज तक कोनी समझी के उसने? समझण आली बात तो ठीक सै, पर न्यू बता, धिंगताणे क्यूकर खंदाऊं जब अगली का जी ए ना करता। मन्ने तो कही थी बेटी, इसा ए भाई और इसा ए वो। 12 महीने त्योहार सै, कह दिए छोरी ने, जाके पूछी बांध आओ। मन्ने तो ली समझा, और जो तेरे समझाए तो समझती हो, तो तू कह के देख ले। अरे मेरी के चालण दे सै तू घर में, जब चालण ए तेरी लाग रही है, मैं किसी ने किमे कह दूं, थोड़ा बहुत बोल जाऊं, तो इसी आँख काढ के आओगी, मन्ने तो नीची नाड़ करनी पड़े। मान करेगा तो ठीक सै, दो रोटी मिल जाएंगी, ना तो न्यू हांडेगा बाहर बाहर डक डक करता। कोनी सुधरे तू भी, है ना? रस्सी झड़गी, पर बळ कोनी गया। एक चीज बताऊं तेरे आगे, इस बात का ध्यान रखिए कि जो 2000 रुपये तन्ने दिए उस छोरे तै, और 10,000 मैं दे के आया हूँ, ना तो बातां बातां में कदे छोरी आगे जिक्र कर दे, कदे बहू आगे जिक्र कर दे, वो एक खुंड बाज जागा। उस बात ने दाब के राखिए। न्यू के तू मन्ने कती ए बावली ला रहा है? आई थी वा बहू, हाँ भर ली थी मन्ने, और दे भी दिए। जब बता दी तो या छोटी बहू मन्ने बस लेण देगी न्यू तो। फिर भी थोड़ा कहीं समझाई छोरी, जाया उसका। देख, उसका भी कालजा भर भर आवे। आप तो छोटवाड़ा कानी पड़े हैं, वो भी तो न्यू सोचता होगा, आज बुरा वक्त आया ना, तो मेरे माँ बाप मेरे कन्ने कोनी। और हमेशा औलाद के टाइम अगर बुराई आ जाए ना कोई छोटी मोटी, तो माँ बाप आगे खड़े पाया करें। और जो बालक सारी उम्र करदा करदा अपना घर खातर कमांदा कमांदा आज खाट के में पड़्या है। कमांदा कमांदा गेरा कित उसने, एक बात बता तू, इसने तो कदर करी पीसे की, उसने कदर जाणी कदे पीसे की? भागवान, मैं तो तन्ने उस बड़ले को बात कह दूं ना, तो इस तरह जिस तरह तेल में पानी कोनी पड़ जाया करे, इसे छिड़के लाग गए तेरे भी। फिर गलत कही है। अरे जाम तो तन्ने वो भी राख्या है। जाम राख्या, पर कदर कोन्या जानता वो। हे भगवान, उस बरगा गऊ छोरा कोनी लगा तन्ने। उसने जितनी कदर करी है ना माँ बाप की, उसने पैसे की कदर कोनी करी, उसने माँ बाप की, परिवार की इज्जत करी सै, वा तन्ने दिखदी ए कोनी। बस उसका तो पैसा आया गया दिखण लाग रहा तन्ने। पर ठीक सै भागवान, मैं छक लिया, जो करो डाल कर लिया, जो बात मैंने कही सै। के खाया, क्यां तै छक्या? मैं तो के तेरे बोलां छक लिया हूँ, पेट भर जा मेरा। भला हो तेरा। ठीक सै। नाज की तो बचत होगी। जो बात कही ध्यान में राखिए। चिंता और ना। छोरी ने कह दी, चली जाएगी उड़ै। न्यू कर, तू बैठ, तेरे स्यामी ए कह के देखूं, जब मान जाएगी तो। ठीक सै, चल। आ जा। लाकड़ी थोड़ी और तोड़ लो। भाभी। ये तो कम है। हाँ? वा के चैन बनवाई है तुमने, पुराना सा डिजाइन, मन्ने कोनी पसंद आई। रजनी, सच्ची बताऊं, डिजाइन तो मन्ने भी कोनी पसंद आया, पर के करां, वो न्यू बोल्या बनाऊंगा कोई फ्रेश डिजाइन, तो वो में टाइम लागेगा। और दुकान पर वाई थी, तो हम तो वाई ले आए। तो और दुकान कोनी के? एक ए दुकान रहगी के सारे भिवानी में? वो घर का सुनार ना है, काल ने उल्टा देणा हो, किमे डिजाइन चेंज करवाणी हो, तो वो काटा ना काट्या करे। बस ठीक सै, इब इसने जाके मैं दिखाऊंगी, वे न्यू कहेंगे कि तेरी भाभी की होगी या फिर तेरी माँ की होगी, कोई कोनी मानेगा कि वा बनवा के दी है तमने। तो कोई बात ना, दूसरी बनवा ले, कौन मना करे, चेंज करवा ले डिजाइन। तो फिर कर दो उसने चेंज, मैं कोन लेके जाऊं। करण ना मैं कर दूं, मैं सुनार हूँ, तेरे भाई गेल्या चली जी। अच्छा, जिसी तन्ने मेरी बात मान ली, इसी भाई मान लेगा। भाई ने कोनी बेरा कि मन्ने के चीज पसंद है, के चीज नहीं। तेरी तो फिर भी सुन लेगा, मेरी जम्मा भी ना सुने, घर के कामां की ना सुने। कह दिए तू, कोई बात ना, 2-4 दिन का टाइम मांगे वो, तो 2-4 दिन और डट जाइए बेबे, और तो के बताऊं। ओ, डटा कोन जा, कह तो दूंगी मैं। हाथों हाथ कौन बना के देगा? कोई ना दे। भाई तै कह के देख लूंगी, जे दुआंदा हो तो ठीक है, ना तो फिर याही लेके चली जांगी। ठीक सै, नाक ना चढ़ाया कर न्यू सारी चीजां में। विक्की, तेरी 10 मिनट नहीं होई है के? तो भाभी तन्ने डंडा दे रखा है, डट जाण लाग रहा मैं, नाटूं आण की। थोड़ा आजा, फिर आएगा, के फायदा होगा जब यो ना होगा? अरे तो शक्तिमान थोड़ी हूँ मैं। आऊँ, ट्रैफिक भी है, सारी चीजें देखना पड़े है। थोड़ा आजा बस। थोड़ा आजा, थोड़ा आजा। बस, बस, बस जी। वो बात नहीं, पानी ले आऊं। सुनो, वो तो गरम, बस। सुनो के, बोलो ना कुछ, उठियो, सुनता नहीं क्या आपने? बोलो ना कुछ, बोल, ए, बोल ना, बोल, क्या करना आगी माँ, रहने दे, हाथ ना लगाओ इसका। बेटी। क्यूकर आगी भाई के धोरे, 3 दिन हो गए तो आई ना। बेटा, बेटा रे। इसका कोई नहीं था। भाई, बेटा, भाई। लग गया भाई, हो गया काम जरूरी, हो गया पूरा काम तेरा। ओ बेटा, बेटा रे, एक बार माफ कर दे। भाई उठ ले। बेटा रे। होगी गलती, माफ कर दे मने। राखी बांधण आई हूँ मैं तेरे। बांध ले, मरे मरे का बांध ले। नहीं तो मेरी बेबे ने बुला ले, एक बार नहीं आई तू। ही बांध ली, किसके बांधेगी राखी यार? ले जी अपने घरां। अर के कह बेटा, एक बार माँ तो कह मने। अरे सारी उम्र मैं तन्ने रोया करदा कि तू दुभात ना करे, पर तन्ने कदे यो दिख्या है कोनी, हमेशा यो बेटा दिख्या। कोई बात कोनी, इतने सांस गिवा के ले रहा था, पर आज न्यू बेरा पट गया कि बाप का आगे ने जवान बेटे की लाश पड़ी हो ने, तो बाप जिंदे जी मर जाए। और तू इब कदे कोनी मांगू तेरे कने 1 रुपया भी। वो धन है ना तेरा, जोड़ जोड़ के धर लिए, क्योंकि तेरा काम आओगा। अरे यो तेरा भाई था, जिस ओदर में तू लोट्या था ना, उस में यो लोट्या था। तेरे थोड़ी चोट लाग जांदी ने, तो दौड़दी भाज्या आया करदा, मेरे भाई के क्या हो गया? और आज उस भाई ने सिर्फ पीसा पीसा दिख्या। बाबू, मैंने तो रुपये दे दिए थे, मैं नाट्या थोड़ी था। असल इलाज, बाबू दिए कोनी के तन्ने डॉक्टर ते रुपये? के रुपये देण में दिए, के देण में दिए? जब आदमी की सांस टूटे है ना, उस टाइम उसने हर चीज धोरे चाहिए। और तन्ने फिर भी काम में काम, काम में काम। ना बाबू, एकला विक्की भाई गुनहगार कोनी, गुनहगार तो हम सब हैं। ना बाबू, अकेले विक्की भाई की गलती कोनी, गलत तो हम सब हैं, सारे घर के गुनाहगार हैं, जो कि इस भाई का बलिदान कोनी समझे। कदी नू कोनी देख्या कि यो वही है जिसने हमें हाथ पकड़ के चलना सिखाया, जो हमेशा हमारे दुख सुख में हमारे गेल खड़ा होया। और आज हमने इसके साथ खड़ा होना चाहिए था, तो हमने मुंह फेर लिया। बस, चुप हो जा तू तो, बोल रहा है ना। तेरी वजह ते आज या कहानी हुई है। अगर तू इसने समझावर ने कि आपका भाई ने पीसे भी देवे और टाइम पर दवाई दुआवर, पर क्या ने, सब ने पीसा चाहिए था। हर आदमी ने न्यू दिखे है कि सारा रुपया मैं इकट्ठा कर लूं। अर या माँ हमेशा तेरे कानी लुभी, यो तो कदे चाहे कोनी। आज कहे बेटा, एक बार मुंह ते तो बोल, एक बार माँ तो कह दे मने। हाथ जोड़ के माफी मांगू मैं थारे ते, बखत रहते संभाल ला साथ मेरा बेटा, या दुनिया छोड़ के कती नहीं जावे। इब के फायदा माफी मांगण का, के फायदा? अरे जो चीज थी, वा तो जा ली। अरे इस बेचारी का के हाल है? तन्ने कदे बहू या कोन दिखी, सिर्फ या या दिखी। अरे यो बेटा, अरे मैं 70 बार समझाया करता तन्ने, अरे मगा तू एक हांडी में दो पेट ना करे। पर क्या मैं, ठीक है, जो होना था वो हो गया। किसी की दुनिया उजड़नी थी, वो उजड़ गई। किसी का बेटा मरना था, वो मर गया। पर थारे तो दुख नहीं होना चाहिए ना इस चीज का। तो उतना के बेटा तो मरना भी जाम्या था के मेरा सही कोन्या। तन्ने जाम्या जाम्या था, कदे समझा कोनी।